जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के न्यू व्लॉग में। आज आगे हमन गिरौदपुरी धाम, देख सकत हो कुतुब मीनार। हमन आहन संगवारी हो, अभी बजे हे सुबह के 8 बज गे, अउ हमन आहन कसडोल में, भागवत में, तो फिर यहाँ घूमे ल जरूर आहन तीर में। तो आप भी मन देख सकत हो, लेकिन ये खुलही अभी 10 बजे खुलही बोलत हे, तो अभी अंदर तो जाके नहीं दिखा सकन अभी। अब आप मन ला यहाँ से हमन मेन मंदिर लेवन, मेन मंदिर के दर्शन करावन बाबा गुरु घासीदास के। तो आप मन हमर साथ बने रहो वीडियो में, फुल एंजॉय करबोन, छाता पहाड़ी वाली सब घुमाबोन आप मन ला, जोंक नदी में जोंक धरवाबोन, अभी जाके नहाबोन, तेकर बाद आप मन देखत रहा वीडियो में, तो बने रहा वीडियो में। संगवारी हो, हमन ले रहे नरियर, अउ अंदर जात हन, अउ इहाँ चढ़थे जोड़ा नरियर, अउ पूछ पूछा के लेन भैया मन जगह, अउ जात हन अंदर। तो सीन कुछ ऐसे हे बाहर के, तो आप मन देखत रहो, अंदर चलते हैं। दे तो नरियर धरा। लाइन लगे ना बॉस। अब अकेला अंदर के सीन कुछ ऐसे हे संगवारी हो, देख सकत हो। सब अपन अपन नाम मन के, सब नाम मन, जैसे कि देख सकत हो नाम मन लिखाए लिखा हवे। जे पूनम ऐसे कर करके सब अपन अपन परिवार मन के नाम ला लिखे लिखे हे। तो सब टंगाए टंगाए, जैसे कि भगवान के मंदिर में नरियर टंगाए थे उसने। कति जाबो? समझ में नहीं आत, मेन मंदिर कोन हरे ते। हैं? पूछ ना। यही है मेन मंदिर। अच्छा। मोरे अंगना मा गड़ायो जैतखाम, ओ बाबा तोरे नाम के निशानी अमर रहय ना। मोरे अंगना मा गड़ायो जैतखाम, ओ बाबा तोरे नाम के निशानी अमर रहय ना। मोरे अंगना मा गड़ायो जैतखाम, ओ बाबा तोरे नाम के निशानी अमर रहय ना। मोरे अंगना मा गड़ायो जैतखाम, ओ बाबा तोरे नाम के निशानी अमर रहय ना। हे बाबा तोर निशानी अमर रहय ना। हे बाबा तोर निशानी अमर रहय ना, अमर रहय ना। मोरे अंगना मा गड़ायो जैतखाम। संगवारी हो, ये मंदिर के बारे में कुछ जान लेथन, भैया जग ले कुछ पूछते हैं, तो काय बताथे तेला देखत रहा वीडियो में, तो आप मन ला दिखाबो, ठीक है भैया। ये दे ग्रिल लगे ना, वो जगह गुरु घासीदास बाबा तप कर रहे। 12 गाड़ा लकड़ी जला के धुनी तापे रहे, तेन जगह ही हरे औरा धौरा तेंदू तरी। तो वो धौरा पेड़ में रही। अच्छा, धौरा। हाँ, ठीक, अभी औरा दिखाबो। पेड़ पीछे रही, तेंदू पेड़ भी एदे सूख गए। तो ए हरे दे हा। हाँ, वो सूख गए, वो तेंदू पेड़ है, अच्छा। ओकर बाद ज्ञान ध्यान प्राप्त करत रहिस ना, हाँ। तेन जगह ए हरे। अच्छा। हाँ, तो ए ह अखंड ज्योति जलते रहथे। अखंड, ठीक, ठीक। ओकर गुरु वंशज, ओकर वंशज हे, आज भी जीवित हे, जे रायपुर में रथे। अच्छा, रायपुर में। हाँ। खुशवंत नहीं, विजय गुरु। विजय गुरु। रुद्र कुमार, रिपु दमन बाबा। अच्छा। ठीक है। ठीक। कोई भी समाज के गुरु वंशज अभी तक नहीं है, लेकिन हमर सतनामी समाज के गुरु वंशज आज भी गुरु परंपरा चलते आथे, गुरु वंशज अभी भी हवय। जेकर मार्गदर्शन में ही गिरौदपुरी के कुछ भी कार्य होत, तेन गुरु परिवार के ही वजह से होत है। ठीक भाई। ठीक। तो जय सतनाम संगवारी हो, जैसे कि आप मन अभी एकर बारे में कुछ सुने हव, जैसे भी बताइस हवय, तो देखिए अब एकर बाद हमन जाथन संगवारी, देख सकत हो चरण कुंड, ये चरण कुंड। तो बने रहा संगवारी वीडियो में, चल ये पूरा वीडियो कारण। तो संगवारी हो देख सकते हैं, लिखा है चरण कुंड, अमृत कुंड और चरण कुंड ए तरफ हवय। चलो दिखा, चरण कुंड ए तरफ हरे, ये कुंड और अमृत कुंड ए तरफ एरो दिखाथे, तो फिर एती जाके भी आप मन ला दिखाबो। तो बने रहा वीडियो में, पहले आप मन ला चरण कुंड दिखाथन और एती बने रहा वीडियो में, देखिए आगू। तो संगवारी हो जैसे कि देख सकते हो चरण कुंड लिखा भी होथे, तो सामने चरण, तो चरण कुंड कुछ ऐसे हवय यहाँ के, मतलब ग्रिल बने बड़ बढ़िया एकदम। ये दे। पूरा टाइल्स हे। बहुत नीचे आहन संगवारी हो, सब जाकिर मन हवय, बहुत दूर उतरे नीचे। वहाँ हवय तुकेश अउ सुमित ह, देख सकत हो। तो चलो चलथन अब संगवारी हो, हमन आ गेन अमृत कुंड, देख सकत हो पीछे लिखाय भी है। तो चलो अब आप मन ला अंदर चलते हैं। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे चल अमृत कुंड। अउ ये मन कुछ भी कर विशेषता पूछी ये मन ह, तो बने रहा वीडियो। चल पूछ, चलना चलना रे पूछ। गुफा बाटे, गुफा हे। जोर से पूछा का? यहाँ बैठ के हम बता सकते हैं। आप बताओ ना। खाना बना। साथ हम बता रहा हूँ मैं कि बाबा जी इसमें ना मरे हुए जीव को चार जिलाए हैं, जो मर गया था। पहले एक हिरण के बच्चे जिलाए हैं, दूसरा में एक गोपाल मरार गौंटिया था, उनका एक बच्चे जिलाए हैं। तीसरा में एक बुधारू नाम का बालक जिलाए हैं। चौथा में जो माता सफुरा है, घसिया का पत्नी कहा जाए कि घासीदास बाबा अपने पत्नी को जिलाए हैं। इस नाम से इनका नाम अमृत कुंड हुआ है। और चरण कुंड जो फर्स्ट है ना, उसमें बाबा जी चरण धोए थे, इस नाम से उनका नाम चरण कुंड है। अच्छा। हाँ। ठीक, ठीक। तो संगवारी हो, जैसे कि आप मन अभी सुने हो, तो एकर विशेषता का है अमृत कुंड के, तो फिर बाबा पूरा बताइस आप मन ला। सेम ये हरे, काबर ये मन पहली के बाबा है, तो पहली ये सब चीज ला जानथे, तो ऐसे कुछ हरे, देखियो ना। हाँ, वापसी आओगे बता। अभी कोई डर नहीं है। एती गुफा है, शेर, का गुफा है जी? तब मिलेगा उनका। का गुफा? का गुफा? बघवा मार्ग। बघवा मार्ग, हमन तो देखत हन तेमन करा 1 किलोमीटर हे कहिथे ऊपर, तो फिर हमर मन के हालत खराब हे। अब देखथन मैं कल का हे। कैसे जाबो? तो संगवारी, अच्छा, तो संगवारी हो बने रहो, चल ऊपर लेगथन आप मन ला, देखथन का हे, अउ देखो न एती खतरा जंगल हे, शेर, अउ दे सुमित ह बताय रहिस हे, यहाँ पर जोड़ा वाला मन ला शेर खा दे रहिस हे। मजाक नहीं रे भाई, गोड़ मन नहीं बाची भैया पथरा में। तो संगवारी हो, चलो देख, बने रहा वीडियो में, देखथन। डर के आगे जीत हे, बघवा मार्ग, डर के आगे जीत हे। मैं आगू में नहीं रहा, ये मन आगू नहीं। तो संगवारी हो, अब वो आधा दूर आगे ना हमन, फिर पूरा नहीं गए ना, वापस जाथन भाई। आधा डर बल में कहाँ, काबर के ओखरा पाँव हवा ना, तेकर नाम से पूरा मत राजी। अब काबर के भी छतरी पहाड़ घुमाबो, काय जी छाता पहाड़, अभी छाता पहाड़ घुमाबो ना अपना, तेकर नाम से टाइम हो जी, क्या होती भागवत भी टाइम मत हो, तेकर नाम से। तो बने रहा वीडियो में, अभी अच्छा अच्छा जगह आप मन ल घुमाबो, तो देखत रहा वीडियो। तो संगवारी हो, अभी आवा मैं बीच में मन मंदिर रोड देख सकता हो, और चारों मुड़ा के व्यू आप मन अच्छा से दिखाता हूँ, देख सकता हो। लेकिन व्यू देख जबरदस्त था, और चारों मुड़ा मस्त बना है। और दे मेन जैतखाम यहाँ के मंदिर के साइड में ही है, देख सकते हो, जो कि लकड़ी के। तो फिर चलो अब दूसरा जगह आप मन लेथन। तो संगवारी हो, ये रहिस हे गुरु घासीदास बाबा के मंदिर धाम के लोकेशन काय काय रहिस, आप मन देखे छबो। अंदर में जितना भी रहिस हे पूछे हैं, जितना हो सकिस पूछे कोशिश करे हैं। अब जात हन हमन दूसरा जगह, तो बने रहू, वीडियो देखत रहू, और नवा हो चैनल में तो सब्सक्राइब कर दू।